सेवा, काय सासो लागो तोन? मुंडो कशेन नांग्या सो कर मेलो छी। लजमा, सोक दोक बडाई पणी जानी, कुणसी जन्म शाश्वत काव। ई जन्म बापेर होडका मायेर बोटीती लोई पाणीती पैदा वेन, 9 महिना बोटीरो मुद्दा वेन, पेटेमे योजन, आदमी रूपती ई शरीर रूप वेन, ए धरती ऊपर, ए धरती ऊपर कन्ना प्रयोजन ती, ए जन्म पर कुणसी शाश्वत काव। जन्म देवाळा माँ बाप, संसार करजना गोंडी बेटी बेटा, ई जड शरीर पड जावजना आपणे लार कोण आव? कोई भी आयनी, कोई भी आपणे लार मळेनी। सर्व सेवा कोण करणो? एकले आयरो, एकले जायरो। ई सेवा दुसरो कशेन करणो? मा क्यों करणो? वाते कर तम कई, हमनू ना कळेनी सेवा, तार वाते हमार सरीके ना कळेनी। कंकानी भूख बारे, जा बाबू बाटी कमा। मुया कोनी जरांगा, भूख छे। मरता जर पची भी भूख छे। अतुच कशानी बाटीला पेटेन भूख। हमुन भूख भारी लागरी, खाची कशेनी क, हम तो ई खामाचा। गौ मातारो खाणो, मार खाणो, ओ याडी राजो, मार राजो, तम खाओ बाटी। सेवा, हमार बाटी टुकड़ामा बाटी छेनी। सेवा, उसका दूध कोई का भान मेलेच। तूच बांधो छी का रे बापू? भूखे पेटेन बाटी खायेवाळो मा, उसका भान खायेवाळो ऊ याडी। एन मालूम कर मन नंबर नंबर चालो। मार भरोसो न रतो खाओ ई धुड़ेरो मुद्दा। हयू करमत रे बापू, हम तोन नंबर लेना छा। भूख भारी लागतो, खाची कशेनी क, हम तो ई खामाचा। सेवा। जल्दी। सेवा, तार हुसी गवान भूखेती मर जाया। अब तो ई काई वेगो, माय सेवा करेन तैयार वेजो। अब घालू उनोर पेट भरन बाटी। कतरा ना करी छी तू, काई करस तोई, मा तो रोतनी, तार सेवा करेन मा छेनी तैयार। अतो ई छोड़ो कोनी तारो हटा। बाटी भूखेती मर जाया तार बाल गोपाल। ए मारे छोड़ कोनी, ई हटा दी, तीनी देव मेरे मार धाई। सेवा, तू सासी अंडो वच काय केती बात करोची? हमनू ना करो कदी कोणसी। भूख भारी लागरी त हमारे बाटी, कोनी तो हम हमारे रो सासी। के सा लचमा, ई तमारे सेवा नंबर नु नंबर चालो। लाओ महाराज, मैं तमारी उसकारी गटड़ी। लछमा, तीन मंगावा कर मेल। सेवा, आंकी मीचन उबर तो आपणेन अन्न मळेनी। हाव रे बापू, जरा आंकी काढन देख। ओ याडी, अग्नि याडी, गंगा, मार पंचनामेती बेटे जको तीनी देव, ब्रह्मा, मा सत्यवंतेर पेटे माई हुवन सत्यधारी करे रतो, ब्रह्मा, विष्णु, महेशा, तम तीनी मारा लार सोबत रेतो, कामे मा वाटे मा चाले मा, ई मारा आत्मा सुद्धा रेतो, ई हांडे मेरो दूर दरिया वेद, उसका खीर वेद, पाणी खीर वेद, केसा लछमा, उदे धाम वेगो। कच्चा हांडी मा दान, वेनी सारी हांडी भरन धूड़च। जरा आंकी फाड़न देख रा। आंकी फाड़न देख रा चाहिए, हांडी भरन धूड़च। यब्बा, मरगो रे, काई तात वेरी हांडी। खोटा सर्व खात्यो, श्री गुरु गोसाई पर छेनी तमार नंबिके। बापू गुरु गोसाई सुंदर स्वामी। ए गोरून एक कळत हो, एक कळेनी, चूक माफ कर। ए थाने गुरु तीनी देवेर अमृत। बापू गुरु गोसाई रो भोग लगान प्रसादा खाओ पेट भरन। जंगले मा पूजा वेरो तारा नामेरो, गोरू माई कर चाल तार गोंडेरो। जंगले मा पूजा वेरो तारा नामेरो, गोरू माई कर चाल तार गोंडेरो। ಮಾತಾಡ್ತಾರ, ಹೇಳಿದ್ರೆ ಕೇಳೋಲ್ಲ. धोळ धान रे लचवा, दूधमा भेळ काजरोज। अरे भगवान सेवा, नळीमा दळे अडकगोच। मन पाणी, मन पाणी। ए गाती, कसा नळरोज, पिया जोडे कुणे जान। दाडी आपण पीवा जको कुंडेमा जरा भी पाणी छेनी रे पापी। सेवा, मन तरस भारी लागरीच। हम पाणीर करे बाई मरेरो सासीज। ए खाल्यामा छेनी खाली पाणी। क्यों करे रे सेवा? नरधारी, हमुन पाणी परानो तू देवता माटी। दाडी पाणी जको खाल्या सुकानो को तो काई कारण? हमने पूछो तो हम काई केवा रे बापू? सेवा, ओ सेवा, अब तो ई मालम वेच मार महिमा, मार सेवा करेन तैयार वा। ई सूको खळिया पाणीती भरावूचू। तू शक्ती कानुन डकरेन, मने सदा दोई, ई भक्तार सेवा, शरणेनी, ई भक्तार सेवा, शरणेनी, भक्तीना शक्ती शरणेनो। तू केती वाता कररोच रे बापू, हमनून पाणीर तरस भारी लागी। सेवा, हमनून पाणी देन जलम बचाड। सेवा, तारो गर्व घणो वेगो। गर्व कावा, भक्तीरो अहंकार। तार भक्तीरो अहंकारेमा देख, ई शक्तीरो चमत्कार। सेवा, तार पग पकड़न को तो केंचो। तड़केमा पाणी देन बचाड रे बापू। पाणी, पाणी। ओ याडी, गंगा याडी, ए धरती ऊपर जीव जनावरेन जीव देवा तू याडी। भगोळे माथा माई जपन बेठीची काई? काई किदो याडी, ई सेवा पर रीस कशाना? तू आयशानी का? तू शक्तीन चमकान जप जातोय। ई भक्तार सेवा तन छोडू कोनी। काई किदो याडी, आयशानी का? तू आवणो जावणो। भगोळे माथा माई उतरन आय याडी, गंगा याडी। पूछ ना। सेवा, मालम वेगो तार भक्तीरो आंचू। हात करून दिखाडे की। आता याडी, आता। सेवा, सेवा, वेरीमा पाणी पडगो। ओ खाल्यामा एडी गोदान, पाणी परे तो तूज मोटो सेवा, तूज मोटो। सेवा, भूखे पेटेन अन्न घालो, उसकाना धोळो धान बणायो, सूके खाल्यामा पाणी वेरायो। लछमा केसा, ई वात केरी मुंडा कमतो, केमानी करम मन लोचन दो। दाडी हमनून पेट भरीन धोळो धान घाला कतो, हम कसे मेरे मुंडा केवा रे बापू? कसे केवा रे बापू ई वात? न तो ज्वालामुखी वेडू लागत। तू कुणसी अवतार लेणार तोय? म तार सेवा करे छेनी तयार। तयार छेनी? अतो देख, तार कर्मगतीन, तार घरशा सांडेन, वागवेन गजांचू। मत, मत, मार वात मान। मार ऊपर तार रीस तो, वागवेन मनस गलजो। हात जोडन अरदास करूचू, मार सांडे गल मत। अतो मार सेवा करेन। तार सेवा करेन तयार व, तार सांड होटो दूचू। याडी, सेवा करेर वात होटो काढ, मार सांड मन द। सेवा, तार सांड मळेनी, तार शेत कवा लूट ले जाऊचू। देवी। मार सेवा करेन तयार व। देवी, ई मामूली जीवेन भक्ती करेन सोबेनी। तू भिकारी करन मार गवा लूटलो तोय, म तार सेवा करेन छेनी तयार। अतो तार करम गतीन तू अनुभव कर। पेटेन बाटी छेनी जू भिकारी वरा। देवी! सेवा, तार गवा एकी छेनी, शेज माया वेगेच। तू केती लडा माररोच रे बापू, तू केती वाता कररोच रे बापू। हमनून तार अवतार देखन डर लागरीच। ए लक्ष्मा, ई वात जान नायक बापून केमा चाल। लक्ष्मा केसा, उबरा, मार वात मानो।